पिंकी कर्मकार। और एकदम যদি খাঁটি আদিবাসী লাগা তো ভিডিওটা একেবারে স্কিপ নাই করবা। आज हमनी बात करबा जोनटा हमनी के हास पाट, जोनटा हमनी के संस्कृति के बारे में, जोनटा के हमनी के पहचान लगे। हमनी के पहचान की लगे, हमनी के जातीय हास पाट है हमनी के पहचान लगे। आदमी ड्रेस पिन के আলে গম পোৱা যায় যে নিজৰ কালচাৰকে যদি আমি সাজপাৰটা পিন के যাব, সেখন হে গম পোৱা যায় যে ওটা আমুকা জনগোষ্ঠীকে মানুষ লাগে বলকে। কিন্তু जोनटा हमनी के पूजनीय, जोनटा हमनी के लाल पाट শাড়ি, ওটাকে ডাস্টবিন রকম ব্যবহার করল যাহে। যেহেতু वहाँ सफाई कर्मचारी गला पिन के आदित्य हॉस्पिटल के बात लगे, डिब्रूगढ़ आदित्य हॉस्पिटल में वहाँ सफाई कर्मचारी गला हमनी के जोनटा जातीय हाजपार लगे, लाल पाट শাড়ি लगे, ओके परिधान करके सफाई कर्मचारी गला काम करे ना। तो उ सबसे बात करल गए जे तो ही जोनटा हमनी के हाजपार लगे तो निजर से पिन्हला ना हुआ दे है। तो उ सब बोले जे नहीं बोला, हुआ हमनी के आदित्य हॉस्पिटल में दे है, केबिन से दे है ड्रेसটা। তো পুরা বিশ্বই গম পাই গেলেন, পুরা বিশ্বের রেকর্ড হলে। হইতে পারে জিনিস বুক में हमनी के झूमर बिनंदिनी के नाम नहीं रहले, लेकिन पूरा विश्व में रिकॉर्ड होले जे झूमर बिनंदिनी की लगे, झूमर की लगे और लाल पाट साड़ी की लगे। किंतु हमनी के आदित्य हॉस्पिटल में गम नहीं पालेन जे लाल पाट साड़ी की लगे और हमनी के झूमर की लगे। अगर गम पातलेन तो এইটা বেজতি কেখনো নাই করতলেন, हमनी के इतना ডাঙর অপমান কেখনো নাই করতলেন। बात तमें के सहमत आहा, कमेंट करके जनाबा और वीडियो रे ज़्यादा से ज़्यादा शेयर करा। और जितना संगठन गिला के बोलत हम, হয়তো हमनी के आदित्य में हॉस्पिटल जितना पैसा লাগিলে যায় না, কিন্তু হানি রকম দুখিয়া মানুষকে যাইকলে হুয়া औकात নাই খে, যেহেতু বহুত পয়সা লেলা হুয়া प्राइवेट লাগে। তো হুয়া এখন দেখে গেলে সে हमनी के ডাঙর ডাঙর আদমি গিলাই যায় না, হয় নাই? ডাঙর ডাঙর মানুষ গিলাই যায় না। তে हमनी के जितना মানে শিক্ষিত হয়ে যাতেন, जितना মানে টাকা পয়সা হয়ে যেতে, हमनी के জাতিটাকে हमनी আদিবাসী লাগি বলকে পরিচয় দেখলে লাজ করে না নাকি, মোর প্রশ্ন উঠতে। কিয়নো আজ তকলে এটা বা এটা কামটা হই কি নাই পাতলে, যদি हमनी সব মাত মাততলি, একতা রহতলি, কিন্তু কেউ আজ তকলে উংলি নাই উঠাইন, কেউ উপরে মাত নাই মাইথেন। বিশেষ हमनी के दुर्गेश्वर दा, दुर्गेश्वर ड्राइवर दा जाए रहे उ दिन आदित्य हॉस्पिटल जाए रहे, सकन है वो गम पाथे, छकन वीडियो करके उ दे है। बहुत बहुत धन्यवाद दादा दुर्गेश्वर दा के। देखो, इगला माने इगला बिखो में मात उठाते, आवाज जे उठाई के हाहो कर ले। उतना दिन से केरो কারো হুঁসেই নাই রহে। अगर যদি হুঁস भी रहते तो वीडियो बना के निश्चय যেতলে বা কোনো ব্যবস্থা জরুর লেতলেন। তো हमनी সামনে ওতনাটা औकात नहीं है যে हमनी কোনো ব্যবস্থা लगबই, একটা ভিডিও बनाई ডাঙর স্যার কোনো করে নাই পারবই। কিন্তু हमनी जितना সংগঠন গিলা হেন, দাদা सबके अनुरोध करत हो जे इकर উপরে কোনো व्यवस्था लेवल जाइक लगी और राइज के भी बोलत हो जे इकर উপরে কোনো व्यवस्था लेक लगी नहीं। कमेंट करके জানাবা। মই ছোট মানুষ, বড় बात बोल पालो तो बहुत बहुत মানে माफी खोजत हो, भूल भी हो जाई पारे तो। মই বেলেগ মানে।